नागराकाटा में आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के नए कार्यालय का विधिवत उद्घाटन किया गया। समारोह की शुरुआत फीता काटकर की गई और भगवान बिरसा मुंडा और बाबा कार्तिक उरांव के चित्रों पर माल्यार्पण कर कार्यक्रम का शुभारंभ किया गया। आदिवासी समाज के लिए नया केंद्र। संगठन के प्रतिनिधियों ने स्पष्ट रूप से कहा कि इस कार्यालय की स्थापना का मुख्य उद्देश्य आदिवासी समाज की सहायता करना और उन भू माफियाओं के खिलाफ कड़ी कार्रवाई सुनिश्चित करना है, जो आदिवासी जमीनों पर अवैध कब्जा करने की कोशिश कर रहे हैं। परिषद ने आश्वस्त किया कि अब क्षेत्र के लोग किसी भी समय कार्यालय में आकर अपनी समस्याएं रख सकते हैं, जिनका समाधान करने का हर संभव प्रयास किया जाएगा। इस अवसर पर परिषद के राज्य वाइस प्रेसिडेंट श्री शुक्रा मुंडा, लुकसान ग्राम पंचायत के उप प्रधान सुरेश उरांव, आदिवासी नेता महावीर मिंज, परिषद के नागराकाटा block president Vikas Minj, vice president Subidas Oraon, Panchan Oraon, general secretary विकास बारला और अन्य सदस्यगण उपस्थित रहे। कार्यक्रम में उपस्थित वक्ताओं ने एकजुटता पर बल देते हुए कहा कि आदिवासी समाज के अधिकारों की रक्षा और उनके विकास के लिए परिषद निरंतर संघर्षरत रहेगी। बहुत बहुत धन्यवाद उनके आदिवासी अगुआ और प्रधान जी के। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। बाबा कार्तिक उरांव के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। बिरसा मुंडा के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जय जोहार। जय जोहार, जय जोहार। के प्रयास करब जे 10th का, जे 12th का जे स्टूडेंट बना है, उमन के गाइडलाइंस देने का प्रयास करो कि उनकी शिक्षा में किस तरीके से आगे बढ़ सकेला। साथ ही साथ हमके बीच में पहले से उपस्थित है हमके प्रधान जी प्लस उप प्रधान जी। स्कॉलरशिप कर जब व्यवस्था होवेला, स्कॉलरशिप किस तरीके से होवेला, किस तरीके से स्टूडेंट में आगे बढ़ सकबा, वो सब के लेके बातचीत हुए, तो हमरे मन घर मन के गुलाब घर मन आवे के कोशिश करबा, ताकि हमरे मने हमके छुआ बच्चा जितना भी आया, आदिवासी समाज के छुआ बच्चा मने सब कोई के हमने यहाँ से एक नई ऊंचाई में ले जाकर काम करा। आज नगराकाटा में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, जो कि काफ़ी दिनों से यहाँ पे काम कर रहे हैं अपने सामाजिक क्षेत्र में, उनका आज कार्यालय का उद्घाटन किया गया। अब यही कार्यालय से ये हमारे आदिवासी समाज को सुरक्षा का दृष्टिकोण से, शैक्षिक दृष्टिकोण से और भी जो समस्याएं बगान का दृष्टिकोण से और ज़मीन के दृष्टिकोण से जो भी समस्या है यहाँ पे आएगा, इनको समाधान करने के हेतु इन्होंने एक संकल्प लेकर ये ऑफिस का उद्घाटन किया है। सबसे पहले सबके के जय जोहार। और जो रोड मन जो हमके मीडिया थ्रू से हमके जो यहाँ हमके जो ऑफिस खोला जा है, एक भी प्रसार के हमके समाज में मैसेज देख रहा था ओकर लेकिन धन्यवाद और जय जोहार जनाब। तो मैं कहे चाहूँगा, हमके जो अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, ये तो हमके एखन के संगठन ना लगे, बहुत पुराना है, लेकिन हमके यहाँ जो बीते दिन हमके जो अगुआ संगठन के चलाए के जा रहा, आंदोलन के रहन, हमके समझ कर लेकिन जो काम के भी जा रहा, कुछ कारणवश हो सकेला बीच में दब जाए रहे, तो हमें फिर से हमके जो नवयुग हमके जो कमिटी बनाल गया, ओकर द्वारा हमें कोशिश कराती कि आगे वाला जो हमके पीढ़ी है उनके लगे कोनो असुविधा नहीं हो, तो ओकर लगे हमके रहे ऑफिस उद्घाटन करल गया। और साथ ही साथ हमके देखे जाते कि हमके भी तराई डुआस में हमके आदिवासी के लगे सिर्फ समस्या एकला नहीं है, उनके आदिवासी के ऊपर बहुत ही महासंकट आवे वाला है। तो हम चाहे कि उस संकट में ना हो, तो कैसे कोनो भी हालात से उनके रोकल जो, तो यही कह के हम बस जय जोहार जनाब। सर्वप्रथम तो सबके जय जोहार जनैला हम रोरेगर चैनल के माध्यम से। और आज हम इनकर यहाँ ऑफिस को लेकर विशेष खास मकसद तो हमें बीते हम इन करीबन 2019 से हम इन संगठन तो चलात रही, बस हियाँ हुआ असुविधा होत रहे। और आज ऑफिस खोले का खास उद्देश्य ये है कि हम इन अपन पिछड़ा वर्ग जो है आदिवासी समाज से के आगे लेके जा और ऊपर ले काफ़ी मेहनत करत है। हमें सबके एक जगह में लेके आओ, बहुत सरकारी व्यवस्था में जे हमार आदमी में जगह नहीं पुगत है। बहुत स्कीम बना है जो ऊपरे ऊपरे से गायब हो जाला, हमारा आदमी तक नहीं पुगेला। वो स्कीम कहाँ से कहाँ गायब हो जाला, वो भी हम इनके खबर नहीं रहेला, हमारा आदमी तक नहीं पहुँच सकेला। और हम के सही रूप से हमारा आदमी तक पहुँचाए कर कोशिश करब और ओकरे ला हम यहाँ अथी ऑफिस खोली। और बहुत हमारे यहाँ नाटा ब्लॉक में देखी जे बहुत जमीन मन कर भी घोटाला हुआ थे। आज ये ऑफिस के माध्यम से हम उ जमीन कर घोटाले बाद जे भू माफिया है से मन के ई ऑफिस के माध्यम से कड़ा संदेश देवे के चाहिए जे आज के बाद वो संभल जावा। हम यहाँ से ओकर घोर विरोध करब और कड़ा से कड़ा वो उनकर सजा देवे कर कोशिश करब। आदिवासी, गैर आदिवासी मन आदिवासी कर जमीन के लुटे खोजत है और आदिवासी मन भी आहे कुछ दलाल जे मन कर साथ देवत है, वो ऊँचे ना हो, हमें यहाँ ई ऑफिस के माध्यम से आज कहे के चाही। और ऑफिस कहाँ है, कौन जगह, लोकेशन? हमिन कर ऑफिस है यहाँ सुल्का मोड़, टॉप ऑफ पेट्रोल पंप कर ठीक ऑपोजिट, एसबीआई बैंक के सामने। अच्छा, यहाँ आई के का का सुविधा लेवे के सकबै, कैसन आप रोरे मन से जुड़ पाए? हमिन 24 घंटा यहाँ हमारा ऑफिस ऑफिस खुला रही। जब भी आई कोई भी मुसीबत लेके, कोई भी असुविधा, हमारे से आए के यहाँ जोगाजोग करे सकें। हमारा आदमी यहाँ एनी टाइम रहे।